जय वसणगोट, जय झूलेलाल, वाहेगुरु। अज उत्साह है असांजे दिलनि में, एक वॾी उमंग है जियां हर कलाकार जे दिल में हूंदी है। VTV सिंधी यूथ ग्रुप जी एक प्रोडक्शन है। सिंधी यूथ ग्रुप जेका गुज़रियल 29 सालन खां इन शहर में सिंधी रंगमंच के वधाए रही है। सिंधी रंगमंच खां पोइ जॾहिं डिजिटलाइजेशन जो दौर शुरू थियो त VTV जो बैनर असां रजिस्टर करायोसीं ऐं VTV जे बैनर तले पंहिंजो पाण में इहा हिकु वॾे इतिहास जी ॻाल्हि आहे कि उल्हासनगर जूं जेके भी प्रोडक्शन कंपनीज़ आहिनि उहे सभु पंहिंजो कार्य बख़ूबी नमूने निभाए रहियूं आहिनि। ख़ुशी इन ॻाल्हि जी आहे कि VTV साईं इतिहास इहो बणायो आहे कि पंहिंजो पाण में जंहिं प्रोडक्शन 5 फिल्म तयारु कई हुजे उहा VTV पंहिंजो पाण में हिकिड़ी आहे। 5 गुरूअ जा गंज। 2010 में हिकु ॿ टे बाबा गुडियाणे ॾे, 2012 में जानी जुदा न कर, 14 में हिकु ॿ टे रिटर्न्स, 16 में सन ऑफ सिंधी ऐं हाणे हिकु नई फिल्म जी शुरुआत थी आहे जंहिंजी शूटिंग भी थी चुकी आहे, पर मुहूर्त साईं जे हथां संतनि जे हथां असांखे कराइणो हो। अॼु असांजे विच में साईं ओमीराम साहब, दसकीरत भाई साहब, टिल्लू भाई साहब आया आहिनि ऐं शहर जी आमदार भाभी ज्योति कालानी, कुमार एलानी साहब, मैं सुखरामानी साहब, केतिरा ई घण घुरिया सामाजिक संस्थाऊं उन्हनि जा पदाधिकारी सभु आया आहिनि। मीडिया के माध्यम से तव्हांखे मां ॿुधायां कि फिल्म जी जॾहिं शुरुआत थी रही, शूटिंग हिते जंहिं एरिया में आवत चौक ते इहा वखार आहे जेका कैमरा के माध्यम से तव्हां ॾिसंदव, लकड़े जी इहा वखार आहे। हिते असांजा सीन शूट थिया आहिनि। फिल्म में इहा वखार भी ॾेखारी वई आहे, तंहिं करे मां हिन स्पॉट के चूंडियो कि हिते ही असां मुहूर्त कयूं, छाकाणि त हिते भी कुछ सीन ज़रूरी आहे। साईं बस हिकिड़ो एक्साइटमेंट इहो आहे, मां तव्हांखे ॿुधायां कुमार जी भाभी, असांजे कलाकारनि खे भी ख़बर कोन अथव त फिल्म जो नालो छा आहे। कॉन्सेप्ट सभिनी खे ख़बर हुई ऐं हाणे क़ाइदे सां नालो अची चुको आहे ऐं उहो नालो मां पंहिंजे वाता न पर साईं जिन जे वाता, भाई साहब जसकीर जिन जे वाता चवाराईंदुसि। ऐं मां तव्हांखे ॿुधायां कि जीअं भाभी पंहिंजो पाण में शहर जी पंहिंजी महिला आमदार भी बणिजी, महिलाउनि जो जेको अॼुकल्ह ज़ोर लॻो पियो आहे न, त सन ऑफ सिंधी जेॾी महिल आई त सभु लेडीज़ ॾिसण खां पोइ चवनि पियूं हाणे डॉटर ऑफ सिंधी ठाहियो, ऐं सिंधीअ जो पुटु त ठाहियो, हाणे सिंधीअ जी धीअ बि ठाहियो। त मां हमेशह पब्लिक जी ओपिनियन खे पकड़े हलंदो आहियां। ॿियूं त कॉन्ट्रोवर्सी पयूं हलंदियूं आहिनि, पर पब्लिक जी जेका जनता जनार्दन आहे उन जे मद्देनज़र हीउ नालो आहे। ऐं नालो छा आहे इन में भी सिंधियत जो ही संदेश आहे। उहो नालो साईं जन पंहिंजे वाता ॿुधाईंदा, भाई साहब जसकीरत ऐं ओमी साईं जन। पहिरियों त सॼी साथ संगत खे जय वसणगोट, सतनाम वाहेगुरु। अॼु ॾाढो सुठो माहौल बणायो आहे असांजे VTV वारे प्यारनि। दीपक सां दरबार जो ॾाढो पुराणो प्यार आहे, टेक्निकली ॾाढो सुठो कमु कंदा आहिनि। दरबार सां ॾाढी मींहं वारो नातो आहे, जॾहिं भी यादि कंदा आहिनि ऐं कुदरत एंड में सरप्राइज़ असांजे मथां ही छॾींदा आहिनि। अॻे दफ़े त तारीख़ 13 तारीख़ ते, पर सभु हुन साईं जो ही रंग आहे। अॻे दफ़े प्यारनि पिक्चर ठाही लास्ट, सन ऑफ सिंधी, सिंधीअ जो पुटु कंहिंजे अॻियां माता पिता जी त शेवा कंदो ही आहे, पर हर कंहिं घर में इहा ॻाल्हि लागू आहे, हर कंहिं घर में इहा शइ समायल आहे। इंसान जॻह सां पुॼी वेंदो आहे पर हिकु शइ सां पुॼी न सघंदो आहे। उहो टाइटल आहे, केरु गैस करे सघंदो आहे छा आहे? तव्हांजे ज़ोरदार टाइटल में असांजी VTV प्रोडक्शन पेश करे रही आहे। साईं जी आशीर्वाद सां, साईं जी कृपा सां, साईं जी महिर वया सां। प्यारनि ॿुधायो त मूंखे शूट्स भी थी वियूं आहिनि, त महिर जी निगाह भी कंदासीं त अॻियां भी रहिजी ईंदी ऐं हर कंहिं सिंधियाणीअ जी रहिजी ईंदी। टाइटल है सिंधियाणी। मैं चाहूँगा कि हमारा जो फर्स्ट डिज़ाइन है, संजय का फर्स्ट डिज़ाइन आ सिंधियाणी, द वॉइस ऑफ अ सिंधी गर्ल। एक सिंधी छोकरीअ जो आवाज़ ऐं छा गुजरंदी उन सिंधी छोकरीअ ते ऐं सिंधियाणीअ ते, इहो सभु कॉन्सेप्ट में धीरे धीरे प्रोमोशन में असां अॻियां कंदासीं साईं। ऐं अॼु खां गाना वग़ैरह भी तव्हांजे आशीर्वाद मिली वई आहे त प्रोमोशन में हलंदा। जीअं सन ऑफ सिंधी हिकु मेल ओरिएंटेड मूवी हुई, सिंधियाणी जेका आहे उहा फीमेल ओरिएंटेड मूवी आहे। हिकु सिंधी छोकरीअ जी स्टोरी आहे ऐं उम्मीद है त सभिनी खे फिल्म पसंदि पवंदी ऐं मां चाहींदुसि कि जसकीरत भाई साहब भी आशीर्वाद ॾियनि। बोल गुरु नानक देव की जय। दीपक वाटवाणीअ के सारी संगत के इन फिल्म जो लख लख वाधायूं। वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह। अॼु दीपक वाटवाणी जिन
जेका आहे सिंधियाणी फिल्म ठाही आहे, ॾाढी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे जो अॼु पंजी फिल्म आहे जेको हमेशह सिंधी जातीअ खे वधाइण लाइ, हमेशह सिंधी कल्चर वधाइण लाइ दीपक वाटवाणी वी ग्रुप वी फिल्म जे तरफ़ां चाहे नाटक थींदा रहंदा आहिनि या ड्रामा थींदा रहंदा आहिनि, पर सिंधी फिल्मूं ठाहिण त उहो सिंधी जेके बि अॼु उल्हासनगर में भाउर भेनर रहनि था, न सिर्फ़ु उल्हासनगर में पर केतिरनि ई शहरनि में, कोपड़ीअ में, नासिक में, देवलालीअ में, पिंपरीअ में, नागपुर में, जिते जिते बि रहनि था, इहे पिक्चरियूं उतां माण्हू घुराए करे पाण थिएटरुनि में ख़ासि ॾिसनि था। सिंधियत खे वधाइण लाइ हिकु वॾे में वॾो इहो हिकिड़ो मिसाल आहे। मां दीपक वाटवाणी पंहिंजे पारां ऐं सॼे शहर जे पारां, सिंधी जातीअ जे पारां लख लख करोड़ करोड़ वधायूं तॾहिं पूरी टीम खे भॻवानु सिंधी जातीअ खे वधाइण लाइ जेको हिननि खे हिमत ॾे, ताक़त ॾे ऐं सॼे कलाकारनि में उत्साह उमंग आहे जेको सिंधी जाती वधंदी रहे। जय झूलेलाल। दीपक वाटवाणी कहिड़ी बि फिल्म ठाहींदो आहे उन जी कामयाबी वेंदी आहे। ऐं इहे पंजी फिल्म आहे सम्झे, हिन जे नाले खे ॾिसी माण्हू ईअं डुकंदा ईंदा आहिनि सम्झे, भई मन पक फिल्म सुठी हूंदी ऐं सुठी हूंदी आहे सम्झे। असां इहा दुआ आहे बसि यार जो थोरो भलो थिए बसि। असांजे विच में असांजा कलाकार बि आहिनि। मां चाहींदुसि की सभिनी कलाकारनि जे पारां असांजे फिल्म जी जेका मुख्य अदाकारा आहे, जंहिं ते ही टाइटल आहे, प्रीत लखाणी, उहा बि असांजे विच में भारती वाधवानी आहे, सोनम आहे, भारती मंध्यानी आहे, मोहित कारेड़ा आहे, राम धमेजा, गिरीश केसवानी, अर्जुन पारवानी, विजय गिदवानी। मां चाहींदुसि की सभिनी जे पारां तव्हां ज़रूरु ॻाल्हायो, सभिनी कलाकारनि सां। मां एतिरो चवंदमि की अॼु ताईं जेतिरी बि फिल्मूं ठहंदियूं आहिनि वधीक त छोकिरनि जे मथां ठहंदियूं आहिनि, भले उहा सिंधी हुजनि, हिंदी हुजनि, कहिड़ी बि लैंग्वेज जी हुजनि, छोकिरियुनि जे मथां जाम घटि ठहंदियूं आहिनि, ठीकु आहे। ऐं इहे जाम ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे की सिंधी इंडस्ट्री में पहिरियों दफ़ो कंहिं सिंधी छोकिरीअ मथां मूवी थी ठहे, त इहा जाम एक्साइटमेंट वारी ॻाल्हि आहे। ऐं मूंखे जाम ख़ुशी थींदी की सभु हिन में साथ ॾियनि ऐं हिन मूवी खे वधाइनि। थैंक यू। प्रीत लखाणी, मां तव्हांखे ॿुधायां की हिन जो प्रोफाइल अॼु जो इहो आहे, भले इहा फ़ख़ुर जी ॻाल्हि आहे की असांजे उल्हासनगर जी आहे, पर केतिरनि ई टीवी चैनल से सीरियल्स में, बॉम्बे जे थिएटर में, बॉम्बे जे फिल्मुनि में कमु करे रही आहे। अहिड़ा जाम कलाकार हिन दफ़े हिन फिल्म में कमु करे आहिनि। असांजा सां गॾु कमल फुलवादवा आहे। मां चाहींदुसि की कमल बि अॻियां अचे, जेको सीरियल्स में छायल आहे अॼु जी तारीख़ में। विजय हिन में मेन रोल जी भूमिका, नायक जी भूमिका निभाई है विजय गिदवानी। उन्हीं नायर हमारे बीच में है, वो भी आगे आए। और प्रदीप जोधानी, मैं चाहूँगा कि आप भी आगे आइए, क्योंकि टेक्निकल कंसर्न आपका हमेशा रहता है। हरेश शर्मा, आप टेक्निकल जो बंदे हैं वही फिल्म को आगे बढ़ाते हैं। साईं भी हमेशा आपको यही दुआएं देते रहते हैं कि आपका टेक्निकल काम जो है वो बहुत अच्छा जाए। कमल, क्या कहना चाहेंगे? उस तरफ आप बॉलीवुड में छाए हुए हैं और इस तरफ एक सिंधी मूवी, सिंधी आयो तव्हां छा चवणु चाहींदव? सिंधी वठा मां त बसि एतिरो चवणु चाहींदुमि की हिन सिंधी फिल्म उन लेवल ते वञी थी सघे, इहो मां सोचियो न हुयो, क्योंकि मां भी पहिरें भी कुछ फिल्मूं कयूं सिंधियूं, लेकिन टेक्निकली काफ़ी मिस हुई। बट दीपक सर ने जीअं ठाती थी फिल्म, जीअं डे बाय डे फिल्मुनि जी ग्रोथ थी थियनि हिननि जी, मूंखे आई लाइक इट। मुझे लॻो कि न सिंधी लेवल भी आहे कुछ फिल्मुनि जो। काफ़ी सारे सिंधी फिल्म किया मैं, मुझे लगता है कि इस बार जो सिंधी फिल्म किया है कुछ हटके, और बाकी जो है आप लोग डिसाइड करो, देखो